जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त दीपावली में तो पोताई वगैरह नहीं करवाथन, लेकिन घर के साफ सफाई, झाड़ा पोछा तो करे ला पड़ही ना। त मैं हा साफ सफाई स्टार्ट कर दे हव। एमे के सब सामान ला निकाल लिए हव, साफ कर लिए हव अउ साफ करे के बाद पेपर बिछा दिए हव अउ पेपर बिछाए के बाद फिर जो जरूरी सामान है, जो यूज करे के लायक है, ओमन ला जमा जमा के रखूं अउ बाकी जो जरूरी नहीं है, जेला यूज नहीं करन, ओला घर ले बाहर फेंका। तो चला, मैं सब ला जमा लेता हूँ। त हे दे संगवारी हो, तुहर मामी ह निकाल लिए हे, है ना। त कई ठी तो रद्दी कागज वागज मन भी पड़े हवय, पुराना पुराना, जेन कोई यूज के नहीं है, अउ जेन यूज के हे तेन ला रखही। कोन कोन दे पुस्तक ला पढ़े हे संगवारी हो, बताहा। देवलोक विथ देवदत्त पटनायक। मैं पढ़े हूँ, लेकिन मोला इतना समझ नहीं है इसे। काल्पनिक कहानी ही टाइप के हरे, अपने सवाल म वो इंसान ह खोए हे, अउ ओखर साथ साथ जेन पढ़ही तेखरो दिमाग ह कंफ्यूज हो जही, तइसना टाइप के ओमा लिखाए हे संगवारी हो। अब कपड़ा मन ला जमा जमा के रखत हे ओमा। ये गरम कपड़ा हे, स्वेटर, गरम कपड़ा। निकाल, धोवाइन डले हन, अब जब ठंडा लगही तब पहिन सकत। ऐसे ठंडा तो लगे लगही सभी ले। लइका मन पहिनथे, देखे। आज दुर्गा आए सुबह सुबह, त वो पहिने रिहिस हे। त तो ठंडा लगथे का? मैं त हाव, वैसे कहिथे। त नहीं है ठंडा, महू तो गे रहे वैसे कहिके। त बाहर में निकले नहीं हस ना, बाहर में निकलबे ठंडा पता चलही कहा जैसे। त मैं कहा बाहर में तो निकले रहे, वो दिन ठंडा ही तो रहिथा, त नहीं लगे था। लगथे ऐसे कहा जैसे। ओ मोरे ना? तो नहीं। नहीं मोरे। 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 मोरे कहा था? मोरे कहा था? मारू। हाँ तो। हाँ ना। मालू, मालू। अम्मा के तोर कहाँ है? मोर कोरबा में। गंवा गे। वो थोड़ा छोटे होता है, I mean tight होता है, इसीलिए। देख, जब दिसंबर में गए रहे ना वहाँ, एक महीना रहे ना। तो हाँ, फरवरी में आए, जनवरी में पूरा रहे। तो फिर ठंडा कम हो गई, तो वहीं छोड़ के आ गए। तो काबर छोड़ के आए, ठंड नहीं लगतिस तहाले? तो मैं भूल गई थी ना, छोड़ के थोड़े अब रहिबे पूरा ठंडा भर इसने हमला का है। अम्मा पापा मोर बर नया ले दे। अम्मा तो इसमें बोलिस हे भाई। ए, वही पहिरबे वही ला। ए दीदी के। त दीदी जग तो आऊ हे ओला तय पहिर। मैं नहीं। तो कहूँ आहूँ जाऊँ तो? वही पहिरबे। भा, मैं अपन बर दूसरा ले। मैं ऑनलाइन मंगा। का देखे हे? ऑनलाइन मंगा, अपन स्वेटर देखे। ऐसी कोई बात नहीं है। देख, काखर कपड़ा? मोर है। नहीं पसंद है। ये काखर कपड़ा? मोर है। ये फेंक दे। ये काखर कपड़ा? मोर है। ये कोई दे दे पिंजी। और क्रिकेट वाला है, मोर काबर दूहूँ मैं? ये मोर मजा नहीं आए। मोर नाम लिखा है, देखो, देखा संगवारी मन ला। क्रिकेटर रहे मैं। क्रिकेट है। क्रिकेटर अउ कबड्डी मोला दूनों पसंद रहिस हे। अउ अभी भी खेलथंव, यह पुराना कपड़ा है, वही है, जेन समय अत्याचार खेलत रहे, सिक्सर किंग के नाम से जानत रहे तब के वह। तब काबर नहीं खेलस? अब टाइम ही नहीं मिला। टाइम मिलथे, मतलब कोई अब सब अंते अंते भाग गए ना। तभी तो खेलबे ले जाबे स्टेडियम रोज। हाँ, तब आही ना, प्रैक्टिस अब स्टार्ट हुई तब फिर जाहूँ। कुछ जरूरत नहीं। काबर नहीं है जरूरत? कोई जरूरत नहीं। हवय। नहीं है। चल निकल ना। आय? निकल। आय? एक पइत के फोन पटके रहे तेला भुला गे। फोन पटके? ए दरी अपन माथा ल पटक लेबे तब हो जाहूँ। जाना था। कोन तोला मना करत हे? मना करे तो बताबे। त ए देखो, मेरा सब सामान मन ला निकाल के दे दीवाल म टंगे रहिस हे, तेन मन ला निकाल लिए हे और सब ला साफ वाफ करके सब ला अच्छे से करही। अभी उहू ला ये जगह ल हटाही, है ना? काबर नाचत हे? अब हमर घर पोताही। मतलब मैं अउ तैं दोनों झन मिल के पोतबो। कोन कहिस हे? पापा। तो रूम भस मन ला पोतबो, है ना? हाँ। बाहर ला भी नहीं पोतन, बाहर ला बाद में पोतवाबो बाहर ला, अउ अभी अंदर अंदर ला पोतबो हम दोनों। बाहर ला होली बर पोतबो। पोतवाबो जी। हाँ, मतलब पोतवाबो बाहर ला। पोत सकन। बाहर ला पेंट करवाबो। है ना, बाहर ला, अउ एला रूम अंदर ला दीपावली म, अउ होली म बाहर ला। बूंद बूंद से घड़ा ला भरबो, है ना संगवारी हो। अउ एला जी? कोन एला? उखाड़बो? रहन दे। उखाड़ देथन ना। रहन दे वही के। नहीं, एला उखाड़बो। अउ वो जो फोटो आथे ना, तो छोटी में आही ना दिसंबर में, तो आबो कहिस हे? का पता? आही हमर एनिवर्सरी में। का पता, का भरोसा? आबो कहे ना, त अम्मा पापा के फोटो ला ए बार करवा देबो। तो फोटो लेके आही मन ह? मैं बनवाहूँ ना, नहीं तो फिर हम जाबो रिजल्ट लेने। अब कब जाबे? चल देबो। अब नहीं जानू मन लेके आही कहे, उससे भी कतेक दिन दिसंबर है। हमन कार लेके जाबो तो बनवाबो, चल, करवा के। अरे तो ओला डिक्की में भर दिही ना। बड़े बड़े से बोर्ड रहिथे। बोर्ड वाले? हाँ। मतलब एतके बड़े, ये साइज है ना पूरा, ओतके बड़ करवा। अम्मा पापा के फोटो ला, अउ दीदी भैया अउ चिंटू के ले पार, हमर ला ओ पार। देखते हैं। तीन ठो। 500 में बन जाही। बा? त? 500 में कैसे बनी? त केतका में बनही? लगी 1000-1500। ले भाई के नहीं बनवान भैया। हाँ, तो मैं बनवा, मैं बनवा, हाँ, लेकिन जा। ठीक है, चल सफाई कर अब, ज्यादा सफाई अब नहीं करो, काहे कि ना अब पोतना है कहाथे त। हाँ, तो वही दिन सीधा कल आई कलर। सीधा झाड़बो, तहले फिर पोते ल रही शाम को कलर आई ना। हाँ, तो एरद बद बगरा है, तेन मन ला तो जाता। ए मेर के ला सब। ओमन ला भी नहीं लगावा, दीपावली। अब सीधा कल पोता जही ना, दे बाहर हा, तेखर बाद इमन ला टांग देबे, है ना? फिर कल तो फिर इमन ला निकाले पड़े। निकाले नहीं पड़े, नहीं कोती खिसकाबो ना, तहल हो जाही। अच्छा, ढकना नहीं चाहिए। हाँ, नहीं छिटके, ज्यादा होही तो कुछ टांग देबो। हाँ, वही वाला दे। दे, पुस्तक में दे। अच्छा, ये रही तो फोटो एक बार। हाँ, वो दे रखे हैं। फोटो। चल। कागज। पढ़े लिखे है, एक ठन कागज में पढ़ लिख के देखे है। तो बहुत कुछ ला जाला माला मार दे, मार ले। ओला निकालबे। कोन ला? पंखा ला? पंखा ला? 10-20 रुपया होही। बिगड़ गे हे। हवा वो नहीं देत रहिस हवय। बाजे घड़ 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 घड़, हवा के नामो निशान नहीं रहिस हे। बढ़िया हवा दिही के दूनों पंखा लगे रहिस हवय, ओकर ले ज्यादा ये पंखा देथे। वो ह कई साल पुराना पंखा है, 10-20 साल हो गए। कै साल हो गए? हैं? मतलब 24 साल हो गए हैं। 24 साल पहली के पंखा है। देखा संगवारी, हमर यहाँ इतका प्राचीन काल के पंखा हवय। तो घर टूट के भी सब पंखा में हे, तो सब चीज निकाली, तो घर गिरे भी सब। पुराना घर जब बाढ़ आए रहिस त। हाँ, उसमें हाथ काम में सब पंखा है। सही कहिथस, शनि ल देहूँ। त ओखर शनि कामो आ जाही, बनवा के अपन चला लिहो, कबाड़ी वाले ल देबो त का परता परही। त अपन बाइंडिंग करवा के शनि ल देबो। ये तो उतार दिए ना पंखा ला, कितना गंदा हे। टीवी ला बनवाए लेगबो कहत हे, टीवी ह खराब हो गे हे। हम कहत हन भाई, ये बहुत पुराना टीवी हे, बेच देथन कहिके, नया ले लेथन कहिके। त ओला बनवाबो अच्छे कहत हे, तेला बनवाबो अच्छे कहत हे वही टीवी ला। चिपक गे। चिपक गे, गल गे। जल के। पकड़। ए दे टीवी ला निकाले हे ना, जमे हे पूरा। मोहल्ला भर, गांव भर, सब जगह सब वीडियोकॉन, काम बूता भदरा गे। वीडियोकॉन के टीवी हरे, उहू ला 20 साल असन हो गे टीवी ला। 20 साल पुराना टीवी। बहुत गरू हे लद लद ले। पुराना जमाना के वो टीवी अइसना। त 20 साल हो गे। एखर ले पहिली सोनी के रहिस हे, वो ह ज्यादा पुराना रहिस हे। एकदम 30 साल के हो गे हो। त 30 साल ले कम नइ चलत हे टीवी ला। सेकेंड हैंड लिए रहेन एला 20 साल पहिली, मतलब हमन अपन सोनी ल दे रहेन अउ सोनी के बलदा ओह एला दे रहिस हे। संगवारी हो, टीवी ला डिक्की में रख दिए हैं, जाबो ओला बनवाए ला, है ना सनी? हाँ। त ओला बनवाबो। तैला ना, मैं कहे ना। जाना, मैं सब कचरा लग। जा, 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 जा। चल जाना, मैं नहीं ला। नहीं ला। का चीज बर? निकाल दे साहब। कल पर होगा, निकाल दे। तो नीचे बैठ के नहीं खा सकते? खा ले वो। पता फिर बात खत्म। वो तो नीचे जो पड़े, सोना कोई मतलब थोड़ा घूम ले, वो हमी मन बाहुबली। ये पानी अभी दोनों, दोनों। ए दे संगवारी हो, जगह बाजवट रहिस ले, तेन ला हटाए हन त एकदम बड़का जगह दिखत हे, है ना। सामान भरे रहिथे त खाली, मतलब भरे भरे लगथे, अउ जब हटा देबे त बहुत बड़े जगह बन जथे संगवारी हो। अतक आखर जग माते हच। छोटी। त एखर बहिनी के फोन आए हे, त फोन म बात करत हे। हैं? सुखा गे। ते दे चटनी पीसही टमाटर की। बाबू बनात हे मोटा रोटी, सबेरे के नाश्ता। नमका ही नमका। नूनवा। खुशबू आ गे एक नंबर। खड़ा धनिया ही हो गया, फर धनिया। फर धनिया। तब आथे ना ठंडा के दिन, दिसंबर में मिलही फर धनिया। ओखर अच्छा खुशबू आथे। ओखर सब्जी अच्छा लगथे, मतलब सब्जी में डालबे त फर धनिया ला पीस के। छिलका अच्छा लगथे का? थोड़ा बहुत जरा रहिथे का? गप्पो, गप्पो। अइसे म रसा ह गिर जही, एमा पीस के रसा ह रहिथे, ताहले ही सरपोट के मिलाथे। जाने दिमाग के कमी। तोर नो है। अकाउंट खोलवा कर दे इसने। तो संगवारी हो, अंगाकर रोटी बन के हो गए हे तैयार। वो कपड़ा ले लेना, दो कपड़ा लगा, कपड़ा ऊपर। ये बन गए हे मस्त। आहा, लालच आ गे। ते कोन आहे संगवारी हो हमर घर में, देखत ह चढ़े बिलाई ह। चल छुर रे, छुर, उतर। ये बिलाई ले। ते सब सामान ला निकालत हन पोतबो कहिके, है ना? धूल निकालबो अभी, है ना जी? आतंकवादी। तो तै का चीज बर चढ़े ऊपर म? झाड़ू है ना, छज्जा ला, मन ला। जाला माटा मन ला। ठीक। दोनों देवे हम झाड़ू की ना। अब भाग जाते हैं। ए पार ला मैं नानू मिल के साफ सफाई करत हन। पोतबो ए पार ला, है ना? अपने घरे कोई जल्दबाजी नहीं है, आराम से करके पोतबो, है ना जी? ए दे अम्मा एती बर कपड़ा धोवत हे, एती बर बाबू ह बनात हे खाना पीना। हमन ह ओती बर साफ करत हन, है ना? त इसने तहु मन संगवारी हो मिलजुल के काम करहा, तभे जल्दी उसराही काम ह, है ना? दिवाली तिहार आत हे, ठीक है। ते दे संगवारी हो, ए जगह केला निकालत हे नानू ह। ए मेर अम्मा बाबू के फोटो लगाबो कहत हे। अबे कोरबा जाही, तुहन बनवा के लाही, तब फेर लगही, है ना? ए दे संगवारी हो, चढ़ के रंग ला चढ़ के ऊपर चढ़ के हमर मामी है। अबे दे, ए उखड़ गई, मना सीढ़ आए रहिस त मैं ऊपर तेला। ये दे पट्टी मन ला नानू ह मारत हे नीला कलर म। अउ ये दे श्वेता, श्वेता, मिट्टू। लाइन नीला है, नीला के का? पानी ज्यादा ना। एदे में नीला वाला झंडा लगाना है साथ में। देख के ना, ओमा मत फेद फेदवाबे रे साहिल, ओमा मत फेद फेदवाबे। त लिही तो पोतना रहा। वो दे, करीब दे ना। ले आराम से कर। पूरा खाली खाली दिखत हे रे संगी। वेव। कोन हे? वेव कोन कहिस हे? ले तो आओ पे। अब ये हमर पार आगे। त ये संगवारी हो, जेन ऊपर के बाजवट रहिस हे दू ठा, तेन ला नीचे उतारे हन, अउ अंदर के बेड ला हमन हा ऊपर पहुंचा दिए हन, ऊपर वाले रूम मा, है ना। अभी मन ला वो अम्मा मन रहिथे तेन पार रखबो ये दोनों बाजवट ला। अभी अइसने सामान मन हवय, अब सब ला जमाबो। त ये दे संगवारी हो, मैं ह बनात हंव इंखर मन बर चाय, है ना। त ये दे संगवारी हो, अब डालहूँ मैं एमा अदरक, कूट लिए हंव बढ़िया से, है ना, ताकि थोड़ा सर्दी हे त बढ़िया लगही अदरक डाल के, मस्त, है ना। त ये हरे मोर चाय, ये दे नानू मन के चाय, नानू श्वेता के, ये दे साहिल पियत हे चाय। आ संगवारी हो, चाय पिहा त, ये दे। कोन बनाए हे रे? ये चाय ला हमर नाज भी बनाए हे, एक कैसे लगा? नंबर, अदरक उदरक सब डाल के, टेस्टी, बढ़िया। त ये दे संगवारी हो, एला दूसरा रखे हन। पहिली अलमारी ह ए मेर रहिस हे, है ना? त देखा कैसे लगत हे जगह। अपन अड़हा दिमाग म हमन ह अइसने जमाए हन, है ना? अब डिजाइनर रहितेन त दूसरा जमातेन। खैर, अच्छा लगत हे, है ना? काखर गद्दा ए री? हमर गद्दा ए। त ये दे संगवारी हो, ये पार के लुक, है ना? त ये दे संगवारी हो, बाबू ह लाए हे डिस्टेम्पर। अब बाहर ह बचे हे, अउ ए रूम ह, अउ किचन ह, दू रूम ल त कर डरेन, ओ पार ला, अउ ए रूम ला, है ना। त कल बाहर, अउ ए रूम, अउ किचन, सब ला करबो। ये कार्टून म लाए हे। अउ अम्मा ह फतका बनाए बर टमाटर काटत हे। सब झन खाना खाए ल बइठे हन संगवारी हो, लाइन से। खाना देवइया कोई नहीं है, त एक आध झन दीदी मन जल्दी आवा भाई, खाना देहा। का साग खात हस अम्मा? गरम गरम भात अउ पताल के झोझो। अब मैं, अम्मा अउ तुहर मामा, हमन तीनों झन भात खाथन अउ पापा खाथे रोटी। एतका टाइम पापा रोटी खाथे अउ सुबह कोदई के भात। त पापा खाथे करेला सब्जी म अउ हमन खाथन टमाटर के फतका म। त चला खाना खा लेथन, ओखर बाद फिर आप मन से मिलबो। ए मेर सुखात सब बड़ी मन ह। अउ ये कल बर कलर लाहे पापा पोते बर, ये ला खाही दे। अउ गणेशु ओदे। गणेशु भात खा डारे। अभी नहीं खाना, टमाटर खाता पहले। अभी वो टमाटर खाथे, अभी भात नहीं खाए। ओहू ला भी भात देबो। सबेरे के नाश्ता बनाए हे तुहर मामी ह मुठिया, टमाटर के चटनी। पताल के चटनी। बारी। तो जैसे कि आप मन देख चुके हैं, कल के ला पोत डरे हन। अब नाश्ता पानी खा के ए पार भिड़बो, है ना संगवारी हो। ये दे सलाम अदावर से। तो जो संगवारी हो, सनिहा चढ़े किचन पार, छज्जा मन ला साफ करत हे, अउ ए पार के सामान मन ला नानू अउ अम्मा मिल के निकालत हे, अउ बाहर डरही, ओखर बाद फिर जाबो पोते ला किचन ला। ठीक है संगवारी हो। ए दे सनी करत हे जाला साफ। हाँ सनी, अब कल कहाँ भाग गे रहे था? हाँ, कल एक कवर्धा चल रहिसे। अउ एती बर किचन ला पोतत हे तुहर मामा, कटप्पा मामा। अउ गैस ला नहीं निकाले हन, लेकिन तो के रख दिए हन। अउ बाकी सब सामान ले दे निकाल दिए, कुछ नहीं है, सब खाली हो गए। तो ये दे संगवारी हो, साहिल ह कॉर्नर मन ला लगावत हे कलर। ए ह निसैनी पकड़े हे। अउ किचन के सामान ही पार हे अभी। ए रूम ला ए दे पोत डरे मैं अउ सनी। दे अभीच्चे उतरे हे, सुखही हे। ये दे किचनो ह पोता गे। त संगवारी हो, हमर सब्सक्राइबर मन के बर्थडे हरे, तुमन ला जन्मदिन के बधाई देबो संगवारी हो। अंजलि घिर्रे के जन्मदिन हरे संगवारी हो, तोला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। अउ भागवत मंडेल जी के भी जन्मदिन हरे संगवारी हो, तहू ला जन्मदिन के बहुत बहुत बधाई। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे। अउ भारती सोनवानी जी के ओखर बेटी के त्रिषा सोनवानी के जन्मदिन रहिस हे संगवारी हो कल, तोला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे। अउ संगवारी हो, नंदनी मिश्रा के ओखर बेटा राजीव मिश्रा के जन्मदिन हरे संगवारी हो, तोहू ल जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखरो हर मनोकामना ला पूर्ण करे। त संगवारी हो, वीडियो कइसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा, अउ अपन मया दुलार संगवारी हो इसने बनाए रखा। त अब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही संगवारी हो दूसरा अच्छे से वीडियो के साथ मा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।